बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आप देख रहे हैं HBS news. Mirpur Mathelo crime Sindh Khalid Hussain Sheikh. Mirpur Mathelo नज़द FFC urea नज़द सैदपुर अड्डा गोठ बशीर अहमद शेख में एंग्रो के ठेकेदारों अयाज सुमरो अफजल मलानो ने जहरीला कूड़ा किन कचरा फेंकना शुरू कर दिया। गोठ बशीर अहमद शेख जो कि आबादी 150 के घरों पर मुश्तमिल है। रशीद अहमद शर मीडिया से बात करते हुए कहा, असां रोके असां ॿ टे चका रोकियो अथसि, असां बंदि कंदा ई कोन्हनि पिया। हाणे बि असां चयो माल ऐं असां त 11 रोज़ मरी विया आहिनि। अच्छा, रोकींदा बि मुड़ंदा कोन। होॾो पार्टनर आहे, हेॾो पहुचींदो आहे, मलाणो आहे अफ़ज़ल मलाणो, उहो हिते सटाईंदो आहे, होॾो पैसा ॾेई वठंदो आहे, होॾो हुननि खे पैसा ॾियनि था। अच्छा, अयाज़ सूमरो उहो ठेकेदार आहे एंग्रो मां, उहो उसे ठेकेदारों को रोकने के बावजूद जहरीला केमिकल और किन कचरा फेंक कर चले जाते हैं, जिससे हमारे बच्चे और मवेशी मुख्तलिफ बीमारियों में मुब्तला हो रहे हैं, जिससे हमें जान और माल का खतरा है। आला हुकाम से अपील है कि एंग्रो केमिकल और उसके ठेकेदारों के खिलाफ एक्शन लिया जाए ताकि गांव वालों की ज़िंदगियां महफूज रह सकें। और जर के पानी में केमिकल मिल रहा है जो इंसानी ज़िंदगी के लिए जानलेवा साबित होगा। मज़ीद खबरों के लिए आप देखते रहें HBS news. मलाणो उहो हिते सटाईंदो आहे, होॾो पैसा ॾेई वठंदो आहे, होॾो हुननि खे पैसा ॾियनि था। अच्छा, अयाज़ सूमरो उहो ठेकेदार आहे एंग्रो मां, उहो शिफ्ट करे ठेका करे टोटल केमिकल करे मासूम ॿार खे इहा ख़बर न आहे। अच्छा, मासूम ॿार गंद कचरे में हथ हणनि था, उहे बि ख़बर त न आहे त छा आहे, केमिकल आहे छा आहे। ॾिसंदा केतिरा ई ॿार हुन में चिंबड़िया पिया आहिनि, हर शइ आहे, कंहिंखे ख़बर न आहे, जॾहिं तॾहिं ख़बर पवंदी बेहोश थींदा आहिनि। अच्छा, इहो तव्हां जेको पाणी जा दुबा भरिया आहिनि, इन में बि जेको आहे सटे वञनि था, इहो माना फैलिजी वञे थो, पाणी पीअण वारो बि ख़राबु थी वियो आहे, फैलिजी वियो आहे, हुन में हर शइ अची वेंदी आहे। केमिकल जो पाणी आहे, सोल्यूशन आहे हिकिड़ी, अच्छा, ख़तरनाक आहे, अञा बि मथां पए, जिते जान खे लॻंदी आहे उहो ॿार बेहोश थी वेंदो आहे। अच्छा, हर शइ तव्हांजे अञा बि साम्हूं आहे, हर शइ पई अची। अच्छा, हिन टाइम बि त मुड़ंदा न आहिनि भई एंग्रो वारनि जेके मोकिले छॾींदा आहिनि, उते कोई न पंहिंजी कुझु कोन थो दफ़ा करे छॾी। अच्छा, ओॾो हुननि खे पैसा मिलनि था, तव्हां उछले चओ, उहो ख़र्चो पैसा बचंदा कोन, हिते ठोके ॻोठ में असांजे में सटी वेंदा आहिनि। अच्छा, हथ चकर अॻु में रोकियो त मुड़ंदा कोन्हनि। अच्छा, ॿी जॻह आहे हिननि माना हिते काथे कान्हे जो तव्हांजे ॻोठ, तव्हांजी हिते आबादी ॻोठ जी तक़रीबन 150 घरनि ते मुश्तमिल आहे। बेवासी आहे, चवंदा हुआसीं मञींदो कोन्हे, ग़रीब एलिए जो को थींदो कोन्हे, ॻोठ जेको ईंदो आहे फेंकी सटी भॻो वेंदो आहे। ॻोठ जी आबादी ते घणी 150 घरनि ते मुश्तमिल, 150 खां 200 घरनि ते मुश्तमिल आहे। उन खां पोइ बशीर शेख जो आहे, आसू शहर जो ॻोठु आहे, बुअड़नि जो अज़ीम बुअड़ जो ॻोठु आहे, टे चारि घर उते मुख़्तलिफ़ तक़रीबन नंढा नंढा ॻोठ सभिनि सां गॾियल आहिनि, सभिनि सां गॾियल आहे। वॾो ॻोठु जेको आहे बशीर जो, मालनि में टे चारि ॻोठ हुआ। अच्छा, माना सभई ॿारड़ा जेको उन केमिकल में अची, केमिकल में ॾिसंदा पाण साम्हूं तव्हांजे बीठा आहिनि। अच्छा अच्छा, अहिड़ो ज़ुल्म असां सां थींदो वेंदो आहे, असां चवंदा आहियूं कंपनी वारो, को कंपनी वारो सम्झो, कोई ठेकेदार चवंदो न आहे त छो छॾींदा। तव्हांजो हाणे छा चवणु आहे आला ऑफिसरनि खे? इहो आहे, इहो आहे त अर्ज़ु इहो आहे त इन ते काई कार्रवाई थी वञे जो असां सां अहिड़ो ज़ुल्म छो थींदो आहे। तव्हांजी आहे पंहिंजी हिकु अपील आहे DC साहिब खे आहे, DC साहिब खे आहे, असुल हर ऑफिसर खे, हर आला ऑफिसर खे तव्हांजी अपील आहे त हिननि ख़िलाफ़ क़दम खयो वञे, खयो वञे। असां सां ज़ुल्म अहिड़ो अयाज़ सूमरो ऐं जेको आहे अफ़ज़ल जेको आहे मलाणो, मलाणो सटाईंदो आहे, उहो मिटी सटाइनि था पिया, सटाइण वारो हे पैसा वठंदो आहे, वठण वारो उहो वठंदो आहे। अच्छा, कंपनी या कोन तक सटींदी किथे पई आहे, दफ़ा कंदी पई उन ते कंट्रोल न आहे। अच्छा अच्छा, उहो कंपनी में ॾेई छॾी हलो बसि सटे जो, असां खां निकिरी वञे पोइ भले ॿाहिरि आवां मरे पई। अच्छा, माना एंग्रो वारनि जे, एंग्रो वारनि जे। अच्छा अच्छा, चलो ठीकु, कचरो एंग्रो वारनि जो।